अबे मोला लागत बे, ए भोको ह ना हमर मन से कुछु ना कुछु बात ला छुपावत बे। साले देखे नइ अस, ओ अचानक अइसे त एकदम हे मुहूं ल फाड़ दिस। का बात ला छुपावत हे रे साले ह, हमन ला नइ बतावत हे। कुछ तो गड़बड़ है दया, कुछ तो गड़बड़ है, पता करना पड़ेगा। दाई हो, हमर मन के चैनल ला सब्सक्राइब नइ करे। ले ना संगवारी हो, हमर गुड्डू के चैनल ला सब्सक्राइब कर देवा अउ बाजू के बेल आइकन ला घलो चपक देवा। अरे यार, ये पताल के रेट का बढ़िस? दाई बाबू मन ह सब्जी में पताल डाले ला छोड़ दिस। अबे हमरो घर तो टमाटर ला डाले छोड़ दे, समझ नइ आय साले ह, सब्जी पानी पानी असन लागथे। मोला तो समझ नइ आय, ए टमाटर के रेट ह बढ़िस ते बढ़िस कइसे? साले टमाटर के रेट ह बाढ़े ऊपर बाढ़त हे, पता नहीं साले एक दू हफ्ता में 300-400 रुपया किलो हो जाही का तो। यही सोच के मैं ह पताल के थरहा लगा हूँ, बने पताल फरही तहन बेचे लेगहूँ कहिके। चल बे, तो टमाटर के फरत ले किलो किलो टमाटर ह 10 रुपया में बिकत रही। चल बे, साला हो, तुमन ह मोर से जलथो बे, तेकरे सेती कहत हो। मैं ह टमाटर के थरहा लगा डरे हूँ, अब धीरे धीरे फरे ल धरही, तहन ओकर बाद हमन ला टमाटर नी ले लगे, अउ तुमन ला ले लगही, तेकरे सेती हरे बेटा, सब तुहर मन के जलन ह दिखत ना। चल बे निकल पतली गली से, साले हमन ह तोर से काबर जलबो बे? हमन जानत हन, तोर टमाटर ह फरे से पहिली कीरा वीरा बीमारी उमारी हो जाही अउ मर जाही। साले टोनहा ओनहा मत, अगर साले मोर एको ठक पेड़ मरिस नहीं, त ठीक नहीं होही, बता देथों मैं हा। चल चल बे, चल निकल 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 तैं हा। अबे तो रही, तोला टोनहा करिस रे टुरा। कहूँ नहीं का बे, देखबे ते टमाटर ह एकदम स्वस्थ हाबे, मस्त हरा भरा दिखत हे, एको ठक कीरा के नामो निशान नहीं हे। अउ ए ह बीमारी उमारी लग जही, कीरा वीरा लग जही, अइसे कि कहत हे, त कहूँ नहीं का बे। अबे भोको, कहाँ जात हस बे? अबे, ए साले भोको हा कइसे कुछु नी किहिस बे, अउ बिना कहे भाग गे? हव बे, ए टुरा ला का हो गे बे, कुछु नी किहिस हे। मोला तो लागत साले ह नवा नवा संगवारी बना डरे हे, अउ हमन ला छोड़त हे, हमर मन कर ले नी आवत हे साले ह, हमर मन के बात ला घलो नी सुनत हे। त कोन नवा संगवारी बनही बे एकर? ये साले सब संग झगड़ा होत रथे, हमरे मन कर बस रथे। मोला तो लगत साले ह हमर मन के 100 रुपया नी देहे नहीं, तेकरे सेती नी आथे। वाह, अइसे कइसे नी दिही? दे ल लगही, मांगे बर कइसे होथे? अब दे बर फटनी मांगत हे, दे चला लगही ओला। अबे मोला लागत बे, ए भोको ह ना हमर मन से कुछु ना कुछु बात ला छुपावत बे। साले देखे नइ अस, ओ अचानक अइसे त एकदम हे मुहूं ल फाड़ दिस। का बात ला छुपावत हे रे साले ह, हमन ला नी बतावत हे। कुछ तो गड़बड़ है दया, कुछ तो गड़बड़ है, पता करना पड़ेगा। चल ना तो बे, चल ना तो जाबो रे, ओ टुरा के पीछू करबो, नहीं भाग जाही साले ह। हव, हव बे, चलो, चलो रे, जल्दी चलो, साले टुरा भाग जाही, का करत तेन देखथन। मोर पीछू में तो कोई नहीं आत ना? हाँ, कोई नहीं आथे, कोई नहीं आथे, कोई नहीं आथे, कोई नहीं आथे। हाँ, हेलो, हाँ, हेलो। अरे भोको मियाँ, तुम हमारा माल कब देती? बहुत टाइम हो जाती। आप हमारा माल जल्दी भेजती, हम अपने देश विदेश जाती। हाँ भाई हबीबी, तोरेच काम ला करत हों यार, तोरेच काम ला करत हों। देखे लागथे यार, ए ढान आदमी मन ह एती ओती करत रथे, पता चल गे ना त मैं कांदा ल धर डरहूँ। तुम कांदा ल धरती, हमको कुछ फर्क नहीं पड़ती। हमको हमारा माल चाहती, वो भी जल्दी चाहती, नहीं तो ठीक नहीं होती। अरे हबीबी भाई, हमको भी समझती यार, हमको भी समझती। ये इलीगल काम होती, इसलिए हमको छुप छुपा कर करना पड़ती। अगर किसी ने जान लेती तो हमारा जान चली जाती। ठीक है भोको मियाँ, हम आपको कुछ दिनों का और टाइम देती। ठीक है हबीबी भाई, ठीक है, ठीक है, ठीक है, धन्यवाद, धन्यवाद। अब हम फोन रखती। हाँ, हाँ। अरे यार, ये काम में बड़ खतरा हे साले हा, देख देख के करे लगही, नहीं तो ठीक नहीं होही। अबे, ए भोको का करत बे? साले चोर डाकू नहीं बन गे रे? मोला त लागत साले ह ना, कहाँचो ले चोरी हारी करे होही बे, ते पइसा ला ठिकाना लगाए के कोशिश करत हे। मैं ह नी सोचे रहेंव गा, साले भोको ह हमर संगवारी होके चोरी हारी करही अइसे कहिके, साले चोरहा बन गे। अबे ओ टुरा ह तो चोरी हारी के बारे में बाते नहीं करिस बे। ओ का माल ला कते जगह देना हे, अइसे कि कहत रहिस हे। अउ का माल हरे, कइसे हरे, का करत हे, ए साले कुछु समझ नहीं आइस हे। हो बे, का माल ला देना हे, अइसे कि कहत रहिस हे, अउ कोन ला दिही ते? अबे, एकर पीछा करे ला मत छोड़ो बे, एकर पीछा करे ला मत छोड़ो। अबे, एकर पीछूच करबो ना, तभे पता चलही रे, साले टुरा का करत हे ते हा। एकर दाई बाबू ल बताए लागही तहान। अबे हव, छेदी बने कहत हे, छेदी बने कहत हे। ओकर पीछूच करबो ना, तभे पता चलही कि ओ टुरा का करत हे। साले समझे नहीं आत हे, अलकरहा ढंग से काय काम करथे। चलो रे, पीछा करथन ता। चलो। हाँ, हाँ, आवन दे रे, आवन दे, आवन दे, आवन दे, आवन दे, आवन दे। अबे, पीछू डाल देख बे रे, कुछु कहीं ठोकाय वोकाय मत। हाँ ना बे, देखत हों मैं हा। चल, पीछू कर, पीछू कर, धीरे धीरे आन बे। हाँ, पीछे लेवत हों मैं हा, देखत रह। हाँ, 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 आन दे, आन दे, आन आन दे कहिके कहत हस। अब मैं का जानत रहेंव, तेहा मोरे गाड़ी में छपा जाबे कहिके। चल बे चल, अरे ज्यादा बातबाजी मत कर, ये सब टमाटर के कैरेट मन ले जग नीचे में उतार अउ चल निकल। हाँ ना बे, उतारहूँ आराम से। अबे आराम से नहीं बे, जल्दी जल्दी उतार, जल्दी जल्दी। अबे एक आध झन आदमी देख डरही नहीं, हमन कांदा ल धर डरबो। अबे मैं हा डीलर ला बुलाए हंव बे, ओहा जल्दी जल्दी आवत होही, तेहा जल्दी जल्दी एला उतार के चले जा, नहीं पुलिस उलिस आ गे नहीं ते अउ गाँव वाला मन देख डरही नहीं, गए, हमर मन के काम ह बिगड़ जही। तेकर सेती जल्दी जल्दी काम कर रे। हाँ भाई, हाँ, हाँ, जल्दी जल्दी करत हंव। ए भाई, तोर सबो माल उतर गे यार, अब मैं हा जावत हंव। हाँ बे, हाँ, जल्दी जल्दी निकल, जल्दी जल्दी निकल, डीलर आने वाला हे। हाँ हबीबी भाई, पीछू नान, पीछू नान, पीछू नान, पीछू डाहन कोई नहीं है, जल्दी आ, जल्दी आ, क्लियर है पूरा रास्ता हा। वल्ला मियाँ, हमको पीछू डहान कुछू नहीं दिखती, तुमको दिखती तो हमको बताती। हाँ हबीबी मियाँ, हम आपको बताती, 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 आप पीछू लानती, हम आपको बताती। हाँ, आवन दे, आवन दे, आवन दे। भोको मियाँ, और लाती कि हो जाती? और लाती, और लाती। हाँ भोको मियाँ, अब हो जाती? अउ ज्यादा ला, अइसे कहूँ त ठोक ठोका दिही भैया, बस अतनी रहन धर। हाँ, हाँ, हबीबी मियाँ, हो गे, हो गे, हो गे, हो गे, हो गे, बस, बस, बस। ओ भोको मियाँ, हमारा पताल किधर होती? ए दे देख ना गा, अतना कन पताल ह नी दिखत हे तोला। वल्ला मियाँ, इतना पताल तो हमको पूरा साल भर पूरती। हम इसको ले जाती। बहुत अच्छा काम करती तू, बहुत अच्छा काम करती। हम आपको इनाम देती। हाँ, हाँ, इनाम, इनाम ला बाद में देवत रहबे ना, पहिली ये टमाटर ला लेके जा। काबर ये टमाटर ला देख डरही ना, त पुलिस वाला मन हमन ला नी छोड़े, अउ हमन हा जेल में चक्की पीसिंग, पीसिंग, पीसिंग अउ पीसिंग। वल्ला मियाँ, हम जेल नहीं जाती, हम इस टमाटर को लेकर अपने देश चली जाती, कोई पुलिस हमको नहीं पकड़ती। हेलीकॉप्टर ला धर के नहीं आतेस गा, सीधा उही में रखतेस अउ भागतेस। नहीं, नहीं भोको मियाँ, हम ऐसा करती तो हेलीकॉप्टर में वजन हो जाती और वजन के कारण हमारा हेलीकॉप्टर नहीं उड़ पाती। इसलिए सबसे पहले हम इसको घर ले जाती, उसके बाद इसको खुला करके सुखाती, खुला करके सुखाती, ये हल्का हो जाती, उसके बाद हेलीकॉप्टर में लेके जाती। वाह गा हबीबी मियाँ, मान गेन, मान गेन, बढ़िया दिमाग लगा हस, बढ़िया दिमाग लगा हस। तो चलो भोको मियाँ, इस टमाटर को हमारी गाड़ी में जोड़ती। हाँ हबीबी मियाँ, तोर नौकर चाकर कहाँ होती? तोर नौकर चाकर ला धर के नी लाती? भोको मियाँ, हमारा नौकर चाकर अभी काम नहीं करती, उसको डेंगू मलेरिया हो जाती, इसलिए हमको अकेला आना पड़ती। तो चलो चलो भोको मियाँ, आप इस टमाटर को हमारी गाड़ी में डालती, हम आपको पैसा देती। अरे पैसा दिहूँ कहिके कहत हे, मैं फोकट में जोड़ाही कि नी जोड़ा कहत रहेंव। हाँ हाँ, ले चल ठीक है, जोड़ दूँ, जोड़ दूँ। ठीक है तो भोको मियाँ, ये लो आपका पैसा और हम यहाँ से जाती। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, तुम जाती, तुम जाती। ये मजा आगे रे, मजा आगे रे, मजा आगे, अब्बड़ कन पैसा मिल गे। हाँ?